कलिए के बात लागेला। लइका आंगन में खेलत रहन। आज घर कैसन सुन पड़ गईल। समय के पंख लागल बा। आधा जिंदगी भविष्य के चिंता में बीत गई। कब भविष्य बीत गईल पता ना चलल। हम तो हमेशा कहिला कौनो मुहूर्त के इंतजार मत करा। फोन उठावा, हालचाल पूछला, जेके तू आपन कहेला। जिंदगी देखे में लम्हर बा, बाकी बीते में जरा भर देर लागेला। एक दिन धीरे धीरे सब छूट जाई। देह, जमीन, पैसा, केहू हमेशा खातिर यहाँ ना बासा। ई रोज रोज के लड़ाई बेकार बा। जौना जमीन खातिर लोग लड़त वो बाटा, सब यही जा रह जाई, साथे ना जाई केहू के। ई घर दुनिया मुसाफिर खाना है। असली कमाई रिश्ता बा। भगवान करे सब समय रहते समझ जाए। खुशी ऊना जे खरीदले से मिलेला। खुशी ऊ ह जे संग बैठ के हंसले बोलले से मिलेला। अमीर ऊ ना जेकरा लगे बहुते पैसा बा, बाकी केहू खातिर समय ना। असली अमीर ऊ बा जे परिवार संग खुश रहेला।